हमर पिक्चर ला, जानकी ला सेंसर सर्टिफिकेट काबर मिलिस? कोई कारण नहीं, कोई रीजन नहीं। साहब मन भी नहीं मिलिस, बोलिस ऊपर से आदेश, ऊपर से आदेश हे, जानकी नाम चेंज करो। इही पिक्चर के चार ठो सेंसर होए, एक टीजर होए, दो ट्रेलर होए, एक मोशन पोस्टर होए। जोहार, राम राम, प्रणाम छत्तीसगढ़। जैसे कि आप मन ला बताना चाहत हूँ कि मैं हमर फिल्म जानकी आत रहिस हे 13 जून के, पूरा छत्तीसगढ़ में और पूरा भारतीय सिनेमा में शामिल होने वाला रहिस हे और सब जगह, सब राज्य में लगने वाला रहिस हे। अब कुछ कारणवश सेंसर सर्टिफिकेट नहीं मिलिस हे, ओकर वजह से पिक्चर नहीं आ पात हे, जेकर लिए मैं पूरा छत्तीसगढ़ वासी और पूरा भारतीय सिनेमा से क्षमा चाहत हूँ। और समझ ये नहीं आत हे कि आखिर मोला हमर पिक्चर ला, जानकी ला सेंसर सर्टिफिकेट काबर मिलिस? कोई कारण नहीं, कोई रीजन नहीं। मैं यहाँ मुंबई में हूँ, अभी मुंबई में भी आया हूँ, साहब मन भी नहीं मिलिस, बोलिस ऊपर से आदेश, ऊपर से आदेश हे, जानकी नाम चेंज करो, कैरेक्टर नाम चेंज करो। मोर पिक्चर के कहानी एक आम स्त्री के कहानी, एक आम नारी के कहानी हे, ओकर नाम ला मैं किसे चेंज करूँ? हर झन के तो नाम रहिथे, काकरो दुर्गा, काकरो काली, काकरो सीता, गीता, अनीता, सबके नाम रहिथे। वैसे मोर पिक्चर के कैरेक्टर के जानकी नाम हे। अब मैं जानकी नाम रख देंव तो का गलत कर देंव? यहाँ सेंसर बोर्ड बोलत हे कि नहीं, जानकी नाम से हम सेंसर नहीं कर सकन। इही जानकी नाम से इही पिक्चर के चार ठो सेंसर होए, एक टीजर होए, दो ट्रेलर होए, एक मोशन पोस्टर होए। जतना चीज कट दिस ओला हम सबमिट करेन, ओकर बाद बोलथे कि अब जानकी टाइटल चेंज करो। तो खाए के चीज थोड़ी हे कि 2 दिन में जानकी के टाइटल चेंज हो जाही। और पूरा छत्तीसगढ़ से लेकर पूरा भारत में ये समझ आथे कि भारतीय सिनेमा, छत्तीसगढ़ के भारतीय सिनेमा में शामिल होवत हे जानकी, और जानकी टाइटल ला चेंज कर दूं तो वो तो खतम हो जाही ना मोर पिक्चर के वैल्यू। और एक किरदार के नाम हे, मैं किरदार में मोर हीरोइन के नाम अगर जानकी, तो का गलत कर दूं? बोलथे ऊपर से आदेश हे। ऊपर से आदेश का होथे भाई? आज तक मोर कोई भी पिक्चर के सेंसर नहीं रुके। और एन माही फिल्म प्रोडक्शन मोहित साहू के पिक्चर जो पैन इंडिया आथे, पूरा भारतवर्ष में रिलीज होथे, पूरा तैयारी होगे, करोड़ों रुपया के खर्च होगे, पूरा प्रमोशन होगे। आज बोलत हे कि अब सेंसर नहीं दन, सर्टिफिकेट नहीं दन। कोर कमेटी ओकर देख डलिस, गलत तो कोई चीज जगह हे नहीं, इतना प्योर पारिवारिक पिक्चर बनाए हों, कहीं पर गलत नहीं दिखाए हों, कहीं पर वल्गैरिटी नहीं दिखाए हों, इतना सुंदर कहानी दिखाए हों, तब भी मतलब ये समझ नहीं आथे कि टाइटल चेंज करो, सिर्फ एक ही रट हे, टाइटल चेंज करो, कैरेक्टर नाम चेंज करो, जानकी के नाम से नहीं। वो काबर नहीं भाई, टाइटल भी आप देव, चार ठो सेंसर, टीजर, दो ट्रेलर, मोशन पोस्टर भी आप ही सेंसर करे हो। और आज अब मोर पिक्चर रिलीजिंग में हे, तो आप टाइटल चेंज करे बर बोलत हो या तो सर्टिफिकेट नहीं देत हो। 21 मई से मोर स्क्रीनिंग के आदेश आ गे रहिस हे, लेकिन दिल्ली मुंबई, दिल्ली मुंबई घुमात घुमात 21 मई से ये सोमवार लइस। सोमवार को मैं अर्जेंट में पैसा जमा करे हूँ, अर्जेंट स्क्रीनिंग के पैसा जमा करे हूँ, तब स्क्रीनिंग होइस, तब अब ये नया पहलू ला खड़ा कर दिस। अब जानकी ला हमन ह सेंसर नहीं दन जानकी नाम से। मतलब ये तो जानबूझ के करे जात हे ना, या कोई करवात हे, नहीं तो कतना सारा पिक्चर सेंसर होथे, सेंसर होथे जात हे। अर्जेंट के पैसा जमा करे हूँ 80,000 रुपया, ओकर बावजूद भी बोलथे, अब भाई ते मोर पिक्चर में कमी बता, गलत बता, या कुछ गलत बनाए ओला बता ना। मैं राइटर हूँ, मैं खुद लिखे हूँ पिक्चर ला, मोला पूरा 5 साल लगिस पिक्चर ला आज सिनेमा में लाए बर। अब मोर छत्तीसगढ़ के इमोशन जुड़े हुए हे यहाँ, मतलब सेंसर बोर्ड वाले, मतलब ये वो नहीं है कि मोर छत्तीसगढ़ वासी के ये पहली भारतीय पिक्चर है, ओकर पूरा इमोशन जुड़े में पूरा हर कोई खुशी मनात हे कि हमर छत्तीसगढ़ के पहला हिंदी पिक्चर जानकी आवत हे। और ये मन तो बस कुछ समझे के मैं सब झन ला नेवता दे डलेंव, पूरा समाज ला नेवता दे डलेंव, पूरा मंत्रिमंडल ला नेवता दे डलेंव, महापौर, पार्षद मन ला सब लगभग नेवता दे डलेंव। अब इकर मन के कारण मोर सबे जगह गलत हो जाहूँ ना। मैं बहुत कोशिश करे हूँ, कोई अधिकारी नहीं है बात करे बर, एक झन विदेश में है तो एक झन यहाँ है, और जेकर से बात होथे, कोई सीईओ है ओकर से बात होथे तो बोलथे कि भैया ऊपर से आदेश है, ऊपर से आदेश है। अब कौन ऐसे पर्सन है जो ऊपर से आदेश देथे कि जानकी ला सेंसर नहीं करना है और जानकी नाम से सेंसर नहीं करना है? मोर तो समझ से परे है, लेकिन पूरे छत्तीसगढ़ वासी वाला मतलब बोलना चाहता हूँ कि हमर छत्तीसगढ़ के पहली हिंदी पिक्चर सिनेमा हॉल में आही। मैं एकर लिए लड़हूँ, मैं कोर्ट में जाहूँ, अब मैं इहीच नाम से टाइटल लूहूँ, जानकी के किरदार के नाम जानकी ही रही। मैं पिक्चर बनाए हूँ, छत्तीसगढ़ के धरोहर ला, खुशबू ला, मिट्टी के खुशबू ला मैं दुनिया में बगराए के सोचत रहूं और वो चीज ला पूरा करहूं आगे चल के। आज 13 तारीख को रिलीज नहीं होत हे तो एक महीना बाद होही, 15 दिन बाद होही या एक हफ्ता बाद होही, लेकिन होही जरूर जानकी ह रिलीजिंग। तो आप मन ह इसी मया दया धरे रहू और आशीर्वाद दो। और मैं जानत हूँ मोर बहुत चाहने वाला मन ला दुख तो होही ये चीज की कि जानकी 13 तारीख को नहीं होत हे, लेकिन मोर से जलने वाला हो, जे तकलीफ होथे ना, वो मन ला तो बहुत खुशी होही। वो मन बहुत खुश होही कि अरे यार, अच्छा होइस यार, मोहित साहू के जानकी नहीं आथे। वो मन तो आज दिवाली मनाही, एकदम फटाका फोड़ी और मिठाई खाही, कोई बात नहीं, जानकी आही, थोड़ा लेट से सही, मैं लड़ के, झगड़ के, जिसे भी करके, मैं हा जानकी टाइटल में ही सीसी सेंसर सर्टिफिकेट कराहूँ, चाहे मोला जहाँ तक लड़े बर पड़ही, मैं वहाँ तक लड़हूँ, जाहूँ। और हमर छत्तीसगढ़ के पहली भारतीय सिनेमा में जो शामिल होथे पिक्चर जानकी, ओला मैं पूरा भारतवर्ष में लगाहूँ और लगा के रहूँ। जोहार, राम राम, प्रणाम। बस आशीर्वाद रखे रहो। धन्यवाद, जोहार।